केस से झापल छै देखना रो पागल। तू नहीं ने छो भाई साहब हो, केहन जमाना आ गेलै। पति परमेश्वर के मेन रोड से हटा के फुटपाथ पर रख देने छै। गैर मरबै घड़ी घपा घप लौड़ा नहीं होते आ साई के देहल से नूर बाल से झाँप के रखे छै बपचोदी रंडी। प्रणाम नमस्कार, हम बिल्लू टॉप 10 के मसेरा भाई, बिल्लू टॉप 10 ऑफिशियल। तो भाई सब बिल्लू टॉप 10 चैनल डिलीट हो गेलो, तो जे सब भाई हमर कॉमेडी वीडियो देखे ले चाहे छो तो बिल्लू टॉप 10 ऑफिशियल पर चल आबो। तो चलो बिना बकचोदी करल हम वीडियो के शुरू करे छियो। होठ के लाली तोहर लागे छौ कमाल गे। होठ के लाली लागे छै कमाल, त लेन जो बाबा चोदी के कोनो पोल में बन के मार लौड़ा से कर दिया गैर लाल। तू छी हसीना जान गजब के माल गे। चले हसीना गजब के माल, तेरे बहिन चो तोरा से नहीं समरे छौ त बप चोदी के कराय न दही बुढ़बा दादा से पाल। अपना टोला में तू सबसे जुदा छी। अच्छा तोरा टोला में सबसे जुदा छौ, हाँ बुझबै ते छौ तब ने बप चोदी के छौड़ी सब छौड़ा से घर मरबै में फिदा छौ। गे नर चाटे वाली छौड़ी, ई मोटका जे कहै छौ बात सहिए छै कि कोनो और बात छै त बोल। मुँह सम्हार के छौरा बाज रे। मुँह सम्हार के नहीं बोलतो ने त बेटी चोद सबसे तो अपन घर के पकड़ का बाहर उकरबाल करिया, बुझली। हम शादी शुदा छी। अच्छा तो शादी शुदा छी, आगे बढ़िए ते छौ बाप चोदी लाइसेंस बनल छौ, गाय काहे पाल का बियते कुट्टे पर एक बेर दे दही मोटकू भाई के, बड़ी गरीब छे, बेटी चोद के आत्मा के शांति भेटा जेते, बुझली। हे गे बाजै छा तू झूठ से नूर नहीं छौ के लागल। आय बहिन चोदी बाबू चोदी झूठ बोले छे, सेनुर नहीं छे लागल रे सार, त तोय की देखे छी हमर बार बाप चोदी छौड़ी के घर में रॉकेट दे के उड़ाय न दही। केस से झापल छै देखना रो पागल। तू नहीं ने छो भाई साहब हो, केहन जमाना आ गेलै। पति परमेश्वर के मेन रोड से हटा के फुटपाथ पर रख देने छै। गैर मरबै घड़ी घपा घप लौड़ा नहीं होते आ साई के देहल से नूर बाल से झाँप के रखे छै बपचोदी रंडी।